भोजपुरी के गाथनाथपुर नगरी में एक बार फिर से आ गइल बानी एगो सिंगर के उघार करे खातिर। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। काहे से कि चूहिया राज के एगो गाना आइल बा कि आगे से जवान आ पीछे से जियान कइलो। ये कोई रंडी गाना है तो ई तो जानल जरूरी नु बा कि आगे पीछे से कैसे जवान आ जियान हो तारे। ई तो सब के होखेला, एमे नया कौन बात बा भौजी? क्या बात कर रहे रे बाबा? अगर ठोकल होखे तो बताओ। देखो भौजी, अब ये तरह मांस पर चांस देबू त नाश ना करी त का खोल के मोमबत्ती दिखाई। अबे मुझे क्या पता। हाँ, हम कोनो आन्हर ना हई, समझ रहे हो? ई तो हमरो लौकता कि तहार दोनों बैलून ब्लाडर भइल जाता। अच्छा एगो बात बताओ भौजी कि ई तहरा कराही में पूरी कवन छानाता? बड़ा निर्दयी बतहार ई घोड़ परासवा राजा हो। एगो काम करो, ओके छोड़ा हमरा लगे आ रहा नहीं जाता। काहे से कि हमरो जिंदगी नु अकेले अकेले एल पर हाथ रख के कोटता। ओ भाई मारो, मुझे मारो। जब मन करे न चाप देला हो। ताहरा के देख के तो लागत नहीं खे कि तू चपात हो खबू। सही पकड़े हैं। अब जब कह तारू तो मान लेतानी। लेकिन एगो बात बतावा कि रात भर में कितना बेर लेवेला? अबे साले ना मतलब कि कितना बेर चापेला? तू समझा? हाँ। नहीं तू समझा नहीं। बीते से कमर के नाप देला हो। हाँ चूहिया राज, ज्यादा कोड वर्ड में मत बताओ। कौन है ये लोग? कि कमर बीता से नापेला या कुछ और बीता भर नापेला। गजब बेइज्जती है। ये सब लोग जानता। में जब तक सनीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। अब मुंह का देखा तारा जा लोग। ठीक है। भौजी के उठ गइल बा सटर आ जाके गिरा न दो अपन बटर। मिला तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले अगर ये वीडियो फेसबुक पेज पर देखा तारा लोगिन तब पेज के फॉलो कर दी है। अगर चैनल पर देखा तारा तो चैनल के सब्सक्राइब कर ली है लोग। समझ गया। लाइक शेयर कमेंट करके तजबे करी है लोग। मिला तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।